ଷ୍ଟାଚୁ ଖେଳିବା ହେଲା। ମ୍ୟୁଜିକ୍ ବଜେଇବି ଆଉ ଯେତେବେଳେ ବନ୍ଦ କରିବି ଷ୍ଟାଚୁ ହେଇକି ରହିବ ହେଲା। ବଜେଇବା ଷ୍ଟାର୍ଟ କରିବା। ফুল ଅଛି। ଗଲେ गीतड़ा सुनु थरे करो खुशबू तो खाली उलाला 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 आर्यन पप्पू छाड़ पंप पड़ा है तो पकड़ जाओ तो दे आर्यन अपना है तो बाटी कोड़ा दियो आज मेरा की चुलता लो देखो कुकरा चुलता हम भी की चुलला आर्यन लो तो दे तो पप्पू से ना उसे दो हे बजे दिया ये पारो आर्यन ना तो नाचे नाले आउट हो खेली करते ए पुरो नाई उड़ा रे काई नाई उड़ो जो नाई उड़ा ए पुरो नाई उड़ा रे काई उड़ो नहीं दिखता पुरो ये विनर होगा जाना पड़ेगा हे डॉन नाच क्या हो विनर है आर्यन डॉन नाचो करू ना सी पुरो
এরে পো এ কোন না দিন বেলা কি লাগি পান্ডা ভাঙ দিলা রিয়া তবে মা আপু যেতে হসলে হসবে তোমারে মোটে হসনি কাই আদি কথা কাই হসনি আদি কি রাখো দিলে পড়া ছোট বাচ্চা কি কিরা মোটে হসনি কাই পো মাইন্ড কো মেকআপ করো সপটে করো এ আদি পেট বজা বজা কিরা ওলা তো হসো যো এটা তো না বুঝে তো পান্ডা রা খালি আরিয়ন মাছি আরিয়নটা মাছি করে যাব পাটে অজতা তো বলি অজওয়ানি তে মাইন্ড কা সেট করে দিলা